त जकरा दुआरा वाप अब बैठ के ठेकान ना अब करोड़ी मान बाड़े 5 लाख से कम ना ओ जकरा दुआरा वाप अब बैठ के ठेकान ना अब करोड़ी मान बाड़े 5 लाख से कम ना त यही सोची सोची हमारा पागल भइले मानवता अच्छा चने पारनवता सुने ना जमानवा हो ए बाबूजी त बाबूजी हो बेटी दहेज के चलते हकोखी में मारल जाता है का करी हो दहेज के चलते लोग जकरा दीवार पर बैठे के ठेकान नहीं के खाना खाए लगी नहीं खे ओकरो डिमांड 5 लाख रुपया बेटी के गीत है लोगवन के धोइले बाद ओहे जके बेमारी सुनते खबर बेटी के पेटवे में